वैसे तो बदलते इस भारत की तस्वीर को लेकर बहुत सारी बातें की जाती हैं, लेकिन आपको बताते चलें कि जहां इस देश में प्रधानमंत्री आवास योजना व अन्य ऐसी कई योजनाएं हैं, जहां पर गरीब तबके के निचले स्तर पर रहने वाले लोगों को सरकार फ़ायदा देती है। लेकिन तस्वीरें आपके सामने हैं। यह तहसील नगरी गांव सुमुआ से इन तस्वीरों को हम आपके सामने रख रहे हैं। आपको बता दें कि यहाँ थ्री टायर सिस्टम को भी पक्का किया गया था, ताकि लोगों की समस्याओं तक पहुँचा जा सके, लेकिन थ्री टायर सिस्टम के बाद भी आज लोगों की हालत क्या है, ये तस्वीरें साफ देख सकते हैं। हालांकि गांव सुमुआ की इस तस्वीर के सामने आने के बाद कहीं ना कहीं उन पंच सरपंचों और उन डीडीसी मेंबरों पर कई सवाल खड़े होते हैं, जो यह कहते हैं कि उन्होंने अपने क्षेत्र में कई बहुत बेहतर विकास करवाया है। हालांकि कितना विकास हुआ है और कितने लोगों को इसका फ़ायदा मिला है, ये तस्वीरें आपके समक्ष पेश की जा रही हैं। हालांकि आपको बता दें कि इस गांव सुमुआ में रहने वाले एक परिवार के पास आज रहने को छत नहीं है, उसके बावजूद भी अपना जीवन यापन कर रहे हैं। आइए उन्हीं की जुबानी सुनते हैं कि उन लोगों ने किन लोगों तक अपनी गुहार लगाई और कहाँ तक उन आवाज़ को सुना गया है, उसके बाद उनकी क्या मदद की गई। तो आइए इन्हीं लोगों की जुबानी हम आपको सुनाएंगे। मेरा नाम सुरेश कुमार है। तस्वीर की कहानी। 2008 च मेरे भ्राऽ दा ब्याह् होआ हा। ना इत्थै नलका लग्गा कोई, ना इ'नें कोई ग्रांट, दो बच्चे न इं'दे। हून केह् चांह्दे ओ तुस? चांह्दे एह् ऐ भी मिंबर सरपंच दसदे भी आ दी थुआढ़ी ग्रांट, आ दी, आ दी ऐ, थुआढ़ा नांऽ आई दा ऐ, कदूं आनी ऐ ओह्? ना इत्थै कोई बीडीओ साह्ब आंदा, ना कुछ। लोकें गी इत्थै त्रै त्रै बारी थ्होई ऐ, इ'नें इक बारी बी निं थ्होई बचैरें गी। हून उ'नें त्रै त्रै बारी कि'यां थ्होई उ'नेंगी? पता निं कि'यां थ्होंदे, ओह् मिंबर सरपंच जानन। हून केह् मंग रखदे तुस अपनी? मंग एह्, नलके लग्गना चाहिदा इत्थै ते ग्रांट थ्होनी चाहिदी मेरे भ्राऽ गी। मौका दिक्खो ना, बीडीओ साह्ब होर आइयै उत्थै बैठियै आखी ओड़दे, "आई दी थुआढ़ी ग्रांट, आई दी ऐ ग्रांट थुआढ़ी।" दिक्खो ना मौका इद्धर आइयै। लिस्ट च नांऽ आए दा कोई? पता निं, मिंबर सरपंच गलांदे आए दा, आए दा, लभदा निं आए दा। अस सुम्मो रौह्ने आह्ले। केह् समस्या ऐ थुआढ़ी? समस्या साढ़ी इ'यै ऐ, घर गरीब बचैरे, टोकरी पाई दी असें, कोई कमरा सानूं कोई ग्रांट निं दिंदा, नेईं किश। मिंबर सरपंच कोई बी निं साढ़े अ'ल्ल दिखदे, नेईं कोई पक्के इ'यां सौखे बंदे उ'नें गी दिंदे, सानूं कोई निं दिंदा। किन्ने बार नांऽ लखाया तुसें अपने ग्रांट दा? नांऽ बड़े बार लिखदे, लिखियै ते सानूं भेजदे ऐ, भेजदे इ'यां बोलदे ऐ। कोई तुसीं बीडीओ साह्ब दफ्तर गे उत्थै कोई? गे हे इक बारी। गे हे, आने ते इ'यां बी टालियै भेजी ओड़ेआ ना। आखदे भेजे दा ना। हून तुसीं केह् डिमांड चांह्दे ओ? हून इ'यै चांह्दे भी साढ़े घर बनी जान अग्गें। निक्के निक्के बच्चे न। निक्के निक्के बच्चे ऐ, हून उं'दी पढ़ाई इसलै करनी ऐ जां कोई ध्याड़ीदार बंदे आपूं कुत्थूं पाने कमरे? मोदी साह्ब बथ्हेरा हां, भेजा दे। मोदी साह्ब बथ्हेरा करा दे न ते साढ़े इत्थै कक्ख निं ऐ। बीडीओ साह्ब, तुस बी चक्कर लाओ आइयै। हां, बीडीओ साह्ब, तुस बी चक्कर लाओ, कुतै दिक्खो सगुआं साढ़ा मौका आइयै। गरीब शरीर न ते ओह् टीम जेह्ड़ी भेजदे, बाह्रा बाह्र चली जंदी। टीम जेह्ड़ी आंदी ते बाह्रा बाह्र ही चली जंदी। इत्थै कोई औंदा ही निं। इद्धर कोई औंदा ही निं ऐ। इत्थै फोन पर तड़फी जंदे। हां। सुम्मुआ रौह्ने आह्ला पिंड दा। सर, ब्याह् होआ हा मेरे चाचे दा 2008 च, ते मतलब साह्ब होर आखा दे ग्रांट आ दी ऐ, ग्रांट बी निं आई सी। गरीब बंदे, कोई नलका निं, कुछ निं। मिंबर सरपैंच आंदे, बोलदे, आखदे थुआढ़ा लिस्ट च नांऽ आई गेदा, लिस्ट च नांऽ आए दा, ते बाद टाली दिंदे। ते उ'नें अपील करना चाह्न्ने आं अस बीडीओ गी, बीडीओ साह्ब होरें अपील करना चाह्न्ने, गरीब बंदे दा कुछ हल करो। आइयै मौका दिक्खन सर, इत्थै आइयै। गरीब बंदे हून केह् करिए सर, दस्सो। साढ़ी इ'यै मंग ऐ, गरीब बंदे गी, चाचे साढ़े होरें गी ग्रांट मिलनी चाहिदी। टीम भेजदे, बारो बार आखदे लिस्ट च नांऽ आए दा थुआढ़ा, लिस्ट च नांऽ आए दा, लिस्ट च दिक्खना ते बाह्र टालियै भेजी ओड़दे। शिड़को शिड़को आंदा ते बाह्र टालियै भेजी ओड़दे चाचे होरें गी। ते चाचे साढ़े होरें गी कुछ ग्रांट मिलनी चाहिदी, गरीब बंदे ऐ। डीसी साहब, डीसी साहब। डीसी साहब होरें बी साढ़ी विनती ऐ, मौका दिक्खन इत्थै आइयै, गरीब बंदे ऐ, ते चाचे होरें गी कुछ ते कुछ प्राप्त होना चाहिदा। नलके लग्गने चाहिदे, नेईं कोई पानी, नेईं कुछ। मोदी साहब होर बड़ा कुछ करा दे आ, इत्थै पुज्जा दा कुछ निं। ते सर, इ'यै साढ़ी रिक्वैस्ट ऐ ते चाचे होरें ग्रांट मिलनी चाहिदी इत्थै। बड़े साल होई गे, कोई रस्ता निं, कोई गली निं। ते चाचे होरें इ'यै ऐ, मतलब, मिलनी चाहिदी, ग्रांट मिलनी चाहिदी, गरीब बंदे दी मदद होनी चाहिदी सर। रमेश लाल मेरा नांऽ ऐ जी, समोआ साढ़े घर न जी। ते इत्थै 2008 च ब्याह् होआ हा ते 2023 चली गेआ ऐ। ते जनाब, इस्सै टपरी च गुजारा करा ने आं। बथ्हेरे लोक, मैंबर, सरपैंच बी औंदे न, कोई साढ़े फिर दिक्खियै ते चली जंदे न, कोई गौर निं करदा जनाब। हैं, बच्चे बी दो न अग्गें, एह्दे पर टैम पास करा ने अस, कोई कुसै ने साढ़ी अज्ज तगर सुनाई निं होंदी। औंदी टीम, इक बंदा औंदा दिक्खियै चली जंदा, इक बंदा औंदा दिक्खियै जंदा। आखदे गौरमैंट बड़ा किश देआ दी ऐ, बड़ा किश देआ दी ऐ, सानूं जनाब कक्ख निं दित्ता अज्ज तगर। सानूं होएआ निं कक्ख बी, हासल ही निं होएआ कक्ख बी। ते गरीब बंदे दी कुत्थै सुनाई होआ दी ऐ, हैं? एह्दे च गै बच्चे पढ़ा दे, एह्दे च गै सब किश करा दे आ। 2008 च ब्याह् होआ हा, 2023 चली गेआ ऐ, अज्ज तगर साढ़ी सुनाई कोई है गै निं ऐ, हैं? कदें औंदे न ते दिक्खियै चली जंदे न, नेईं ग्राम सेवक सुनदा। तुहानू कदें निं ग्रांट कोई? नेईं महाराज, कदें कोई ग्रांट निं थ्होई सानूं। कोई मैंबर सरपैंच इत्थै? मैंबर सरपैंच ने बी कक्ख निं दोआइयां, लोकें कोला पैसे लेइयै खंदे न ते लोक 10,000 जेह्ड़ा देऐ उसी दिंदे न ग्रांट। ते जेह्ड़ा 10,000 माड़े बंदे ने असें कुत्थूं देनी ऐ? मतलब 10,000 कौन आखदा भी? आखदे भी 10,000 इत्थै केइयें दित्ते, 10,000 रपेआ ग्रांटा दा, 10,000। पैह्लें सरपैंच मरी गेआ, ओह् रकेश सरपैंच हा। हां। 10,000 रपेआ लैंदा हा लोकें कोला ग्रांटा दा ते 10 उसी दिंदा हा ग्रांट। हां। ते जेह्ड़ा माड़ा बंदा हा कुत्थूं देना 10,000 रपेआ? हैं, साढ़ी सुनाई निं, साढ़ा नांऽ ही दब्बी ओड़ेआ, लिस्टा च नांऽ दब्बी ओड़दे। ग्राम सेवका गी गलाइयै ते आखदे एह्दा नांऽ दब्बी ओड़ो। ते बीडीओ कोल गे तुसीं? बीडीओ कोल में जनाब गेआ दो बारी, ते उन्न, में गेआ डीसी कोल गेआ, डीसी कोला लखाया, में उत्थै लेइयै गेआ ते उल्टा मिगी कुद्दियै पेआ, "तूं डीसी कोल लैन केह् गेआ?" कौन आखदा? बीडीओ। अच्छा। कैह्दी गेआ डीडीओ? महां जी, मेरा अज्ज तगर इन्ना चिर होई गेआ, मेरा हल निं, कोई बी मसला निं हल होएआ। लोकें गी ग्रांटां थ्होआ दियां, सानूं बी कक्ख निं। उन्न मारेआ कंप्यूटर दिक्खेआ ते आखेआ, "तेरा नांऽ निं लिस्टा च।" साढ़ा नांऽ लिस्टा च कु'न्न पाना? मैंबरै सरपैंचै पाना होग, बीडीओ ने पाना होग, इ'नें ग्राम सेवकै पाना होग नांऽ लिस्टा च, होर कु'न्न पाना? बाह्रा दा बंदा औना नांऽ लिस्टा च पान? ते आखै नांऽ निं लिस्टा च। ते ओह् दिक्खेआ सुनेआ कक्ख निं महाराज, कोई गौर निं कीती ते नेईं किश। इन्ने साल होई गेआ, 23 चढ़ी दा, 2008 च इन्ने साल होई गेआ, अज्ज तगर साढ़ी कोई गौर ही निं ऐ। माड़े बंदे दी कोई सुनदा निं, जेह्ड़ा औंदा कोई जोरै आह्ले दी सुनदा, माड़े दी कोई निं। ग्राम सेवका गी फोन करना, ग्राम सेवक फोन निं चुकदा। ओह् बी मैंबर सरपैंच दे चाल्लै चले दे, कोई निं फोन फान चुकदा ते नेईं ओह् किश। केह् करचै? खड्डा कड्ढेआ हा इक, असें 4000 रपेआ थ्होना खड्डे दा, 4000 रपेआ थ्होना। पैह्ली किस्त दित्ती 1335 रपेऽ, दूई किस्त 1362, त्री किस्त औनी ही 1342 आह्ली, 1342 आह्ली किस्त ही निं पाई उ'नें। मेरे कन्नै जिन्नै खड्डा कड्ढेआ ओह्दी त्रै किस्तां पेई गेइयां, 1342 बी पेई। ओह्दा केह् नांऽ ऐ? ओह्दा नांऽ पूर्ण चंद जी, सुम्मुआ दा पूर्ण चंद, ओह्दी त्रै किस्तां पेई गेइयां। मेरी किस्त निं पाई, में ग्राम सेवक गी फोन करना, फोन निं चुकदा। ते गल्ल ते करै भी, मेरे फोन निं चुकदा। केह्ड़ा ग्राम सेवक ऐ? एह् इत्थूं दा महाराज नारायण केह् नांऽ ओह्दा, इत्थूं दा सांबे आह्ले पास्से दा मेघ मोड़ भगत ऐ जी। अच्छा। दो त्रै बारी फोन कीता, फोन निं चुकदा। 4 फुट्ट खड्डा डूंह्गा कड्ढे दा। ते पैह्ली किस्त 1135 पेई, दूई किस्त 1362, त्री किस्त थ्होनी ही 13